सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कश्मीर में कहलका कि पाक सेना कश्मीरी सभे से बात कैल जाए। एनसीबी के क्षेत्रीय निदेशक समीर वानखाड़े के खिलाफ जांच शुरू। विधानसभा के उपचुनाव में मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि अब हर खेत के पानी भेटाए। उन्हें नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव कहलन कि जे 2 सीट पर जीत भेटाए तब राज्य में राजद सरकार बनावत। लालू यादव 6 साल बाद कल संबोधित करता चुनावी सभा के। 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार समारोह के कैल गेल विज्ञान भवन में आयोजन। सुपरस्टार रजनीकांत के भेटायल दादा साहेब फाल्के पुरस्कार। कंगना रनौत के भेटायल सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के पुरस्कार त मनोज वाजपेयी के भेटायल सर्वश्रेष्ठ अभिनेता के पुरस्कार। पुरस्कार वितरण उपराष्ट्रपति वेंकैया नायडू कैलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि गांव-गांव तक क्रिटिकल हेल्थ केयर नेटवर्क तैयार करत सरकार। मोबाइल टीवी के आपूर्ति मांग से 30% तक कम हो रहा है। हाजीपुर में रोसड़ा के व्यवसायी से 46 किलो चांदी के गहना के लूट हो गए। पूर्व एडीएम जय श्री ठाकुर के 7 करोड़ के संपत्ति ईडी जब्त कैल। जयश्री सृजन घोटाला में शामिल है। सूडान में तख्ता पलट के बाद सूडानी प्रधानमंत्री हमदोक के गिरफ्तार कर लेल गेल। कोलंबिया के खूंखार ड्रग्स तस्कर एंटोनियो यूसुगा के गिरफ्तार करल गेल। बांग्लादेश में आरोपित सभे कबूलन हिंसा भड़कावे के गुनाह। चीन और रूस में तेजी से बढ़ रहा है कोरोना के संक्रमण। जगह जगह पर लगावल जा रहा है प्रतिबंध। स्पेस सुपर हाईवे बना रहा है अमेरिका। जल जीवन हरियाली में गया जिला सुआ में अव्वल रहा। मोहनपुर प्रखंड के चातर गांव में महुली अहरा में डूबे से 10वां क्लास में पढ़े वाला 3 गो लइकन के मौत हो गया। बारहचट्टी थाना के काहूदाग में 13,118 लीटर देसी विदेशी दारू नष्ट कैल गेल। गया शहर में अब लेल न लगावल गेल डिजिटल ट्रैफिक सिस्टम। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में अफगानिस्तान स्कॉटलैंड के 130 रन के बड़गर अंतर से हरा दिला। आईपीएल 2022 में लखनऊ और अहमदाबाद के टीम हुए शामिल। पंकज आडवाणी सभे मैच जीत के विश्व स्नूकर चैंपियनशिप में बनौलन जगह। संतोष ट्रॉफी फुटबॉल टूर्नामेंट लेल बिहार टीम के चयन गया में कैल जाए। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर ठंड बेसी पड़त। ला नीना के चलते बेसी गिर जाए पारा। अपने समय से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।